कलाकार बड़े आई मलिकार बाद में हम जनों के रोवे के यहाँ आवे के बा धन है प्रेम बहुत है घर से सब का महाराज बजरंग बली के पूजा में हमने कहा रहने जाए जवा ले ली हाय ले ली सादर स्वागत अभिनंदन जय जयकार करो गीत के आखिरी लाइन दुगोला का मन का है हां जी तनिया बैठो दुगोला का मन नहीं ना कि दू दल के ब्यास के प्रोग्राम होता तो खड़ा होकर दुगो बात उरे बोल देने दुगोला हो गइल ना दुगोला के माने होला कटाछ में भी मधुरता होके के चाहे जितना मजाक करे वाला के निक लागे उतना करवाहू वाला के निक लागे के चाहे इना की करे वाला के खूब मजा होता आ करवावे वाला के फाटत होके अरे कहा ना तो फाटो दुखा होके तो ऐसा ठीक ना लगे लका जी हाय बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक अभिनंदन जय जयकार बा आखिरी लाइन का बा सुनील साउंड सर्विस जेकरा माध्यम से गीत संगीत रो सबके कान तक जाता बहुत ही अच्छा आपका साउंड बा हार्दिक अभिनंदन बा जय जयकार बा तो बिना उनका मर्जी के अरे पतइयो न डोले शिव जी कुछ के हुसिया मुरारी भैया हमने के बांसुरी बादक अर्जुन भैया के बड़ भाई हमने के गुरु घराना के बानी बहुत बहुत रुपया पुरस्कार प्रमोद साहनी जी और अशोक साहनी जी के माध्यम से पुरस्कार मिलल हार्दिक अभिनंदन बा जय जयकार बा कौन बात ना एहनु भाई ये करे के कहा जाला कि भाई के भात ना लौंडा के बुनिया सौ हमारा के दला 500 तनिया के देके जाता मैं खुश बारी तो भाई पैसा ले लियो ठीक है बा हां बिहान जोनू दे दी है तो हम ना दे पाए धन जी भैया रवि भैया बहुत बहुत रुपया पुरस्कार परिवार के सब बिना उनका मर्जी शिव जी गुलाब के हुस्न ऐसा लीला रचा ले वो निक बाबुर करेले तुहे रमाशंकर बाबा के छोट सुपुत्र बानी माहौल नहीं थे कहत कथा कहानी गावे के हम जानत नहीं हाँ हाँ बाकी हमन के ब्यास न हो जा 2-4-5 मिनट कथा प्रसंग ना हो तो नेव बिगड़ जाले तो 5 मिनट नेव जात दिहल जाओ खाली और करबल ला दल रिकॉर्ड चल जी बाबा अखिलेश बाबा का करल जाई असल का पिता के कहेला कि माई खाली बेटा से प्यार करेला लोग बापो करेले रामचंद्र जी के राजा बनावे खातिर अयोध्या में काने काने हल्ला हो गल कि काल सुबह राम राजा होई है तब रामचंद्र राजा होंगे ये घर घर में प्रचार हुआ लेकिन सब देवों के मन में ये तो सोच पा रामचंद्र राजा होंगे तो कौन निश्चर को मारेगा कौन हमारी दुख सुनेगा दुख से कौन चिंता हो कि राम राजा हो जाए है तो जौना खातिर कर अवतार भइल बा जन्म भइल बा उ त काम होखबे ना करी रावण मरइबे ना करी तो देवता लोग मीटिंग क के कहां गई कहां माता सरस्वती के लगे आ जाके विनती कइलो
बिनती सुनी माता सरस्वती अयोध्या बीच मझार गई के कई की चेरी मन खराब उसकी मती को मथुरा के मती जब सरस्वती मैया मरले बड़ी पूरी लेके रानी के कई के लगे पहुंचता रही आजा के कहल के हे रानी अरे कुबरी बोल ले रस अरे खुदरा का देखिए होने होने करा अरे कुबरी बोल ले रस सा साच कहता निरानी पीछे आए कभी न दूधावा के माछी बनी जई हे रानी जैसे गरम दूध में माछी पड़ जाली सो लोग अंगुरी से निकाल के फेंक देला वही तेरे जौना दिन राम राजा हो जाए है राजा तोहरा के अपना दिल के सिंहासन से उतार के फेंक दे साच का होता रानी पीछे आए कभी न दूधावा के माछी बनी जई अरे होई है दहाड़ बड़ी बाकी माता के कई राम से बड़ा स्नेह करत रहली कहली के रे कुबरी ते जवने बोतल में खा पड़े आज वही बोतल में छेद कर हमारे टुकड़ा पर फले वाली हमारे ते परिवार फोड़ करे अपना जवान पर लगा दे न तो राख लगा के सटाक से जिभिया के कबार दे कैसा कहता तोरा भइल बारुआ अब कहला सारा मां तोरा भइल बारुआ रमाशंकर बाबा के दूसर का बेटा बहुत बहुत रुपया पुरस्कार धन्य है परिवार रौरा परमेश्वर साहब बड़का पुत्र बानी बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक अभिनंदन बा बहुत बहुत रुपया पुरस्कार जे मरल बानी हमारा रामाशंकर बाबा वहाँ का छोट भाई जीतन शाह जी पुरस्कार दिल बानी ऐसा परिवार के हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा आय हाय हाय कुबरी कलश की कोई नृप हो मोह कहानी चेर छाड़ी ना हो या बिरानी हे रानी राम राजा हो जाए है तो हमारा कर रानी ना बना दी है अब भरथो राजा हो जाए है तो हमारा कर रानी ना बनी है हम तो दासी बानी आ दासी बनकर रह सरस्वती माई की कृपा जब के कोई माता पर भाई भिखारी चाचा के तने विचार कई कुंवर जी
कुछ कह करे ना निकलो ना रवो जमाना के कलाकार है हाँ जो न जमाना में कलाकार निमन ना रहो ना जाफर ना कुटो जरण प्रधान ये बराबू खेला ना होई ना और वो कहतनी पूर्वी गौनी हम ओकरा कहतनी कि विदेशिया के ठाठ वो फागू बाबा के पूर्वी हो हम ना रहो में सैया रौरी मोहलिया वो नहीं जानत हमने सौतिन के बोलिया देखा बालू हमनी के खत्म ओकरा करवा लोग ने कहे कि विदेशिया तो हमारा लाज अब कहनी कि का हम कहें हाँ जाय दी खत्म बड़े अब मनवा में कोई ठेस आ धैली भी खाई न के भे राकेश जी के सार पोकन जी आई चाचा वाह, वाह। भाई पुरस्कार दिल बने गजब गजब ऊपर आ जी चाचा गार्जियन हमने के आई मलिका पापा है ना विराट भैया अच्छा अच्छा सब परिवार के घर जीवन बनी है सादर प्रणाम जय जयकार करो वाह आशीर्वाद के कामना बा सुनील सावंत गणेश मिस्त्री गणेश मिस्त्री आदे मुनि जी ऑपरेटर ऑपरेटर भाई बहुत बहुत रुपया पुरस्कार देखिए तो काथा पर पैसा मिलता है बता हमरा प्रसंग परी रामाशंकर शाह जी वहाँ के दामाद जी के माध्यम से पुरस्कार मिलो हार्दिक अभिनंदन बा तिरिया चरित्र बेसुमार कैली के कई मनवा में खैली ठेस धैली भी खाई न के भैंस तिरिया चरित्र बेस मार कोई राजा चारों ओर देखो तेरे के सब लौकता रानी के कोई नहीं खिलौकत जब जनले कि को भवन में गिरल बड़ी समय नरेश प्रिया पह गयो देख दशा दुख दारुण पहुंचल कहल की रानी हे रानी सगरे महल में हाला बा काल बबुआ राम राजा हुए हैं आ तू हया भूषण भूषण त्याग के आ को भूमि में गिरल बा सच सच बातिया बताओ दुश्मन के दूगो मुड़ी हो गई बारानी कहो पर मस्तक काट के तारा चरण में चढ़ा दी हां बोलो कौन बोल रहा साच साच बतिया बतावा न प्यारी
रानी कहली कि रवा वो दिन के बाद भुला गई बनी देवासुर संग्राम में लड़ाई में हम रक्षा कैले रहनी अरे तना खुश रवा भइनी तन के कुछ मांगो एगो ना दूगो मांगो दूगो वरदान रवा के यहाँ धरोहर के स्वरूप में हमरा के यहाँ रखल बा आज ना मंगनी ना रवा हमारा के दिहने बहादुर जी पुरस्कार दिल बने हार्दिक हार्दिक अभिनंदन बा कहली कि आज हमारा मांगे के समय आयल बा आज हम मांगो कहली कि मांगो मांगो मैं कहाँ हूँ पिया कबहू न ले हो न देव दे न कहू वरदान दुई ते पावत सन राजा कहल कि अरे दुगो वरदान खातिर रुसल बा ब्याह जी समय पर भी ध्यान थोड़ा यस यस अच्छा समय तो रहबे कइल काल बाबू राम राजा हो जे तरह के 4 गो वरदान हम दे देब कहली कि ना जबले दुगो वरदान मिली ना तबले ई देह को भवन से हिली ना राजा कहल कि तब मांगो मांगो कहली कि मांगम कब अपने प्राणों से प्रिय राम के शपथ खाई तब रवा से हम वरदान मांगो दशरथ जी कहले रघुकुल रीत सदा चली आई प्राण जाई पर वचन न जाई वचनबद्ध करा के तब वरदान अपन मांगतरी कि सुनहु प्राण प्रिय भावत जी का देहु एक बर भरत ही टीका दोसर बर मांगहु कर जोरी जोरी पूर्व